पापानि परिकान्वायुतो गोविंद पुनरिकाक्षं रक्षमामि शरणागतः ओम विष्णु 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 इत्यादि विधि विशेषं विशिष्टाय पुण्यतिथुः श्रीमान पुत्रस्य काश्यप पुत्रस्य मागं चरणं ଏବେ ସମସ୍ତଙ୍କ ନାଁ ଡାକିଦିଅ ବେଣୁ ବେଣୁ ପ୍ରସନ୍ନ ପ୍ରସନ୍ନ ଚତୁର୍ଭୁଜ ଚତୁର୍ଭୁଜ ପ୍ରକାଶ ପ୍ରକାଶ ସନ୍ତୋଷ ସନ୍ତୋଷ ପିଲାପିଲି ସମସ୍ତଙ୍କ କୁଟୁମ୍ବସ୍ୟ ପରିବାର चतुर्विध फलप्राप्त महाविशुद्धि समर्पण कर्म संगम महंगति संगमि परम सिद्धि विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिः ध्यानं वन्दे विष्णुं भवहरं सर्वलोकैकनाथम् ॐ रात्रौ शङ्खमध्ये सतलोकमूले रत्नसिंहासनस्थं सर्वालङ्कारयुक्तं नवहृदयं संयुक्तं चक्रजनः मुद्रायाङ्गं भागीरथयुक्तं ब्रह्मरुद्रं जगन्दियः वेदानं सारवेशं सदनपरिवृतं ब्रह्मधारं विश्वनामिं ॐ नीलाचलनिवासाय नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्राभ्यं जगन्नाथाय नमः जगदानन्दकन्दाय प्रणतात्रिहराय च नीलाचलनिवासाय जगन्नाथाय नमः मन्त्रहीनं व्याहीनं भक्तिहीनं जनार्दनं मया देवः परिपूर्णं तदस्तु मह्यं जगन्नाथदेवी सुदर्शन उत्तरणार्थे सह मंत्रपुष्पं भक्तिपुष्पं ध्यानपुष्पं समर्पय मंत्राणां सिद्धिरस्तु सर्वारिष्टः शान्तिरस्तु ॐ स्वस्तिः प्रजाभ्यः परिपालनं न्यायमार्गं सर्वभूतां सुखिनोकासनस्ताः सुखिनोहं सर्वेषां स्वस्तिर्हं सर्वेषां भवन्तु सर्वेषां शान्तिर्भवन्तु ॐ नमो देवाय स्वामिनारायणाय जगद्धिताय कृष्णाय ओम जगन्नाथस्य निर्मल्यं महापातविनाशं धर्मार्थकामख्यं सर्वपापविमुच्यते आसन्नाः अकालं तोरणं सर्वव्याधि निवारणं विष्णु परमविद्वा शिरसा धारण्यम् ओम अकालं तोरणं सर्वव्याधि निवारणं विष्णु परमविद्वा शिरसा धारण्यं नारायणाय नमः अष्टं कौसल्य पापं पापकर्मं पद्मापसंभवः त्रायं पुण्डरीकाख्य सर्वपापहरो हरिः ओम चंदनस्य महापुण्यं पवित्रं पावनासनमापदं हर्तुं नित्यं लक्ष्मीः वसति सर्वदा कान्तिलक्ष्मीं धृतं सौख्यं सौभाग्यं मुद्रं नित्यं सततं धराम्यहम् सहस्रकोटिजीवधारिणां नमो भगवते नन्दवासुदेवाय भद्राय नमः पुष्पं नमो पुष्पाणि पूजितः लोकस्वादि पुष्पपूर्णिमादिनं विष्णुदेवं पुष्पहरिवाणं समर्पयामि ओम देवी महादेवी शिवाय नमः नमो प्रकृति भद्राय यथाप्रदा सुमधीरे विराजना भगवती पुष्परूपिणी निरक्ता मुकुरे हाथे चतुर्वर्ग
सर्वेषां स्वस्ति भवन्तु सर्वेषां मङ्गलं भवन्तु सर्वेषां शान्तिः भवन्तु सर्वेषां स्वस्ति भवन्तु आयुष्मान् दशवान् देवान् अत्मान् भव जगन्नाथमानवतु सर्वारिष्ट सन्धिरस्व ऐश्वर्य भव सौभाग्यवतो ऐश्वर्यलक्ष्मी नारायण सर्वारिष्ट सन्धिरस्व आयुष्मान् भव यशस्वी भव सुखी भव कल्याण ଠାକୁରଙ୍କର ସବୁ ଅଛି କି ଦେଇ ପୂଜି ଚରଣ ରାଜିବ ତୁମ୍ଭକୁ ନାହିଁ ସଂସାରରେ ଯେଦିନ ଶିବରେ ଲାଗିଲା ଏ ଶିର ଖୋଲିଗଲା ଚାବି ଫିଟିଗଲା ଦ୍ୱାର ଧୁନି ଚେତାଇଲେ ମୂର୍ଦ୍ଧନାରେ ଠାରି ସେଠି ତାରେ ପାରି ହୁନ୍ତି ଭବାରି ଜ୍ଞାନ ନେତ୍ରରେ ଜ୍ଞାନ ଅନ୍ଧାର ଦେଖୁ ଦେଖୁ କାହିଁ ହୋଇଗଲା ଦୂର ଧୀରେ ଚକ୍ଷୁ ଖୋଲି ଚାହିଁବି ନିରୋଳେ ସୁବର୍ଣ୍ଣ ସୁଗନ୍ଧେ ତୁମ୍ଭ ଗନ୍ଧରେ ଯେତେବେଳେ ହେବ ଶ୍ୱାସ ଘନ ଅଣ୍ଟା ସମୃଦ୍ଧି ରହିବ ଗଗନ ଆଖି ନ ଦେଖିବ ନ ଶୁଣିବ ଜ୍ଞାନ ହଜିବ ହକାର ଘରେ କେତା ଜ୍ଞାନ ଶୀତଳ ହୋଇବ ମସ୍ତକ ଶରୀର ରସନା ତ ଦାରୁ ନଥିବ ମଧୁର ସକଳ କୁଟୁମ୍ବ ଦେବୀର ଥିବେ ହତବୁଦ୍ଧି ହୋଇ ହରିଙ୍କି ଡାକିବେ ସେତିକି ବେଳକୁ ରାଧା ହୃଦଧନ ଅନ୍ତରେ ନାଚିବ ତୁମ ବେଣୁ ସ୍ୱର ନିର୍ମଳ ଭାବେ ସେ ରୂପ ଦିଶିବ କଳବଚନରେ ଅଳପ ହସିବ ଏତିକି ମାଗୁଣି ମୋର ଗୁଣମଣି ଅନ୍ତିମ କାଳକୁ ସାହା ହେବ ପୁଣି ସତୀରାମ ଶାନ୍ତିରାମ ପରମ ବ୍ରହ୍ମାତ୍ମାରାମ ଜୟ ଶ୍ରୀ ଗୁରୁ ଶ୍ରୀରାମ ରାମ ଭଜ ଶ୍ରୀ ଗୁରୁ ଶ୍ରୀରାମ ରାମ ଜପ ଶ୍ରୀ ଗୁରୁ ଶ୍ରୀରାମ ରାମ ଜୟ ଶ୍ରୀ ଗୁରୁ ଶ୍ରୀରାମ ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱାମୀ